डॉक्टर साहेब करी कौन उपाय मन भर मजा हम भातारा से पाई। ये भौजी एक काम कर, तू हमारा कहना आवा तोहरा के हई पोजवा में पेलम ना तो खूब मजा पैबू। आधा आधा घंटा पर फेरू चढ़े वाला सुई के दी बढ़े वाला। एकर बहन चोद है भौजी न आधा आधा घंटा में पेलवाई कहतिया। तो ये भौजी आताना पेलवाइबू न भौजी तो सरवा बूरी में घाव हो जाई तोहार। आ बूरी में एक बार घाव हो गई भौजी तो सरवा एकर बहन चोद कोनो कुकुरो तोहार गांड मारी नहीं। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का धमाके लाइक और शेयर ठोक दीजिए। टन टन करो ताते माथा करबो हमके निहुरा के नाही निहुरल जाता। तो निहुरा मत खड़े खड़े ले ला हमर पिछला ए राजा योगिला हमर पिछला ए राजा खुना गइल बा तोके देखला ना योगिला मुना गइल बा। हमार पिछला ये राजा धुना गइल बा टोके देख ल न अगिला मुना गइल बा। भाई लोग भौजी के कहे का मतलब बा न कि भौजी खाली गाड़ी में पेलवावेले। एकरा चलते भौजी के गणिया के छेदवा धुना गइल बा आ अगिला छेदवा में कबो ना पेलवावेले न तो उ छेदवा मुना गइल बा। हमर पिछला ए राजा खुना गइल बा तोके देखला ना योगिला मुना गइल बा। भौजी खाली गणिया मत पेलवाल कर नहीं तो गणिया में बवासीर हो जाए न तो लार चट के मर जेबू। रोज रोज राजा करे लीला तोहरे मिसाल का से भइल बा ढीला। बाक सरवा रे हमनी के कहीं जा कि सरवा दूसर कोनो मिस के ढीला कइले बा बाकी ई तो तोहार रजे जी के कइल बा।